अबे मेरा गोलू खावा हो तब न मुर्गी बताओ 1 लाख रुपया के लगावत हम नहीं बता सकले गोलू खावा आप बताओ 1 लाख रुपया के शर्त के हिसाब से 1 लाख रुपया का शर्त लगाता लड़का बड़ा निक लागेला बलक चिक बोलिया कि सबसे लागल मारे आपन मन चलिया कि बन के हमारा जिंदगी में आ गेले